हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके भाई बानी दीपक दीपांशु। तो आप सभी के स्वागत बाटे हमारे यूट्यूब चैनल दीपक दीपांशु राइटर में। तो रउआ लोग कैसन बानी भैया? हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग एकदम ठीक होखम और एकदम ठीक रहिए, मस्त रहिए, स्वस्थ रहिए और आप लोग अपने काम में व्यस्त रहिए। तो आज हम भैया रउआ सब खातिर बहुत एगो जबरदस्त गाना लेकर के आइल बानी, जौन की गाना के बोल बाटे तर्ज बा कौना अहिरे से दिक्कत बा। चंदन यादव भैया के गाना पर ही गाना लिखले बानी। होली के बहुत एकदम जबरदस्त एगो देवर भौजाई के मैटर बा। तो हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि हमारी लिखल गाना बनावल वीडियो आप सबके बहुत ही बेहद पसंद आई, अच्छा लगे और आप सबके प्यार दुलार सपोर्ट और आशीर्वाद जरूर मिली और आप लोग अपने भाई के सपोर्ट जरूर करब जा। और जे भी भाई अभी तक ले हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किया के लिए प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लीजिए, ताकि जो भी वीडियो लेकर कहीं नोटिफिकेशन आप सबके पास पहुंचे, ताकि आप सब उस वीडियो को देख सकीजिए, सुन सकीजिए। और वीडियो अच्छा लगी तो आप लोग ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करब जा, लाइक करब जा और अपन कमेंट करके सलाह देव जा कि हमारे लिखल गाना लागल कैसन। और आप लोग पूरा वीडियो में बनल रही जा, ध्यान से देखब जा, ध्यान से सुनब जा, तो मैटर समझ में आ जाई कि का लिखले बानी। तो चली रहो सबके बताते ही कि तर्ज बाटे अहिरे से दिक्कत बा। चंदन यादव भैया के गाना पर ही गाना लेकर गइल बानी। होली के गाना बा, एगो देवर भौजाई के मैटर बा, जौन टॉपिक बाटे वो देवर भौजाई पे बा। और जे भी भाई के हमसे पर्सनल गाना लिखवाए होगी, म्यूजिक बनवाए होगी, तो भाई लोग हमारे नंबर पे संपर्क करके अपन काम करा सकेनी जा, गाना लिखवा सकेनी जा। तो चलिए आप सबके ज़्यादा समय न लेते हुए मुखड़ा के डमी कह के सुनावतनी। लड़की कहत दाड़ी कि होलिया में उजर चोली कोई देव लाल हो, आ रंगावा से आंगावा के हो जाई बुरा हाल हो। कि होलिया में उजर चोली कोई देव लाल हो, आ रंगावा से आंगावा के हो जाई बुरा हाल हो। तो लइका कहता बहुत जबरदस्त लाइन बा। अरे कि रूस गइलू भौजी, रूस गइलू भौजी, रूस गइलू, आ हमार देखी पिचुकारी घर में घुस गइलू। कि हमार देखी पिचुकारी घर में घुस गइलू, रूस गइलू भौजी, रूस गइलू भौजी, रूस गइलू, आ हमार देखी पिचुकारी घर में घुस गइलू, आ हमार देखी पिचुकारी घर में घुस गइलू। तो चंदनो भैया के गाना ऐसे ही बाटे। अरे कि दिक्कत बा, अरे दिक्कत बा, सबके दिक्कत बा, वही जतिये से समंग दिक्कत बा। वही धुन पर बाटे ई गाना, चंदन भैया के गाना हटे। चंदन यादव के मारब जा अहिरे से दिक्कत बा, तो वह धुन पर सेम एकदम ई गाना बाटे। तो चलिए हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि हमारी बनावल वीडियो लिखल गाना आप सबको बहुत बेहद पसंद आई हो, अच्छा लगल हो। चलिए धन्यवाद।